मुंहिंजो नालो अहसान अहमद उरसाणी आहे। हिन वीडियो जो उनवान आहे मैटलैब में कंहिं अक्स मां पस मंज़र मिटाइणु। Removing background from an image in MATLAB। हिन वीडियो में पाण तस्वीर मां अछो बैकग्राउंड मिटाइणु सिखंदासीं, जंहिं सां पस मंज़र यानी बैकग्राउंड शफ़ाफ़ यानी ट्रांसपेरेंट थी वेंदो। पाण मैटलैब में अक्स लोड करणु सिखंदासीं, पोइ उन में अछे रंग जूं अक्सलूं यानी पिक्सल्स लहणु सिखंदासीं। पोइ उन्हनि अछियुनि अक्सलुनि खे शफ़ाफ़ यानी ट्रांसपेरेंट करणु सिखंदासीं। आख़िर में तस्वीर खे PNG फॉर्मेट में सांढणु सिखंदासीं। पर शुरू करण खां अॻु में आउं दरख़्वास्त कंदुसि त हिन वीडियो खे लाइक कंदा ऐं सिंधी साइंस चैनल खे सब्सक्राइब कंदा। गूगल में आउं ब्रेड लिखी ॻोल्हा करियां थो। चोटीअ वारे हिन अक्स में अछो पस मंज़र आहे। इन खे आउं JPEG फॉर्मेट सां पंहिंजी ई ड्राइव में चोटी नाले सां सांढियां थो। ई ड्राइव में चोटी नाले सां JPEG फाइल मौजूदु आहे। इहो अक्स विंडोज़ जे फोटो व्यूअर में खुली चुको आहे। आउं इन खे कॉपी कंदुसि ऐं पावर पॉइंट जी स्लाइड मथां पेस्ट कंदुसि। पेस्ट करण लाइ लाज़िमन कीबोर्ड मां Ctrl+V दॿाईंदा। पाण ॾिसी सघूं था त इन अक्स जो पस मंज़र गैर शफ़ाफ़ ऐं अछो आहे, तंहिं करे नीरो पस मंज़र ढकिजी वियो आहे। हाणे मैटलैब खोलींदासीं। मैटलैब जी कमांड imread कंहिं अक्स खे लोड करण लाइ इस्तेमालु थींदी आहे। इन रंगीन JPEG अक्स में 3 बुनियादी रंगनि जा चैनल्स आहिनि। पहिरियों ॻाढ़ो, ॿियों साओ ऐं टियों नीरो। imread करण सां इहे टेई चैनल्स फिरणे X यानी वेरिएबल X में अची चुका आहिनि। इहो तव्हां मैटलैब जी साइज़ कमांड इस्तेमालु कंदे ॾिसी सघो था। मैटलैब तव्हां खे इन अक्स जी माप 1051, 767 ऐं 3 ॿुधाईंदो। पहिरियों अंग यानी 1051 सिफ़ुनि यानी रोज़ जो तादाद ॿुधाए थो। ॿियों अंग यानी 767 कतारुनि यानी कॉलम्स जो तादाद ॿुधाए थो। ऐं टियों अंग यानी 3 चैनल्स जो तादाद ॿुधाए थो। पाण इन अक्स खे स्लेटी अक्स यानी ग्रे इमेज में बदिलाईंदासीं, जंहिंखे आम ॿोलीअ में पाण ब्लैक एंड वाइट पिक्चर चवंदा आहियूं। इन लाइ पाण मैटलैब जो फंक्शन RGB to ग्रे इस्तेमालु कंदासीं। इन खे X ग्रे नाले फिरणे सां सांढींदासीं। तव्हां इमशो करे इहा ब्लैक एंड वाइट तस्वीर ॾिसी सघो था। हाणे पाण X ग्रे अक्स जी माप ॾिसंदासीं। R सिफ़ुनि जो तादाद आहे, जॾहिं त C कतारुनि जो तादाद आहे। पाण खे अहिड़ो अक्स घुर्जे जंहिं में 3 न पर 4 चैनल्स हुजनि। 3 उहे ई रिवायती ॻाढ़ो, साओ ऐं नीरो यानी RGB चैनल्स। ऐं चौथों चैनल शफ़ाफ़ियत यानी ट्रांसपेरेंसी जो। इमेज प्रोसेसिंग में इन खे आमतौर अल्फा चैनल सॾिबो आहे। पाण जेको अल्फा चैनल जोड़ींदासीं सो ॿिकिणो अक्स हूंदो, मतिलब त इन चैनल में 2 रंग हूंदा, मुकमिल अछो या मुकमिल कारो। मुकमिल कारो मुकमिल शफ़ाफ़ियत खे ज़ाहिर कंदो
जॾहिं त मुकमिल अछो मुकमिल गैर शफ़ाफ़ियत खे ज़ाहिर कंदो। अहिड़ो अल्फ़ा चैनल पाण स्लेटी अक्स यानी ग्रे इमेज मां जोड़ींदासीं। सभ खां अॻु में पाण एक्स ग्रे इमेज जी माप जो मैट्रिक्स जोड़ींदासीं जंहिं जे सभिनी अंसरनि जो क़दुरु 1 हूंदो। इन लाइ पाण मैटलैब फंक्शन वंस इस्तेमालु कंदासीं। इन सां पाण खे अल्फ़ा चैनल मिले थो जेको सॼो जो सॼो मुकमिल अछो यानी मुकमिल गैर शफ़ाफ़ आहे। जेकॾहिं तव्हां वंस वारे फंक्शन खे सम्झणु चाहियो था त मैटलैब जी कमांड विंडो में हीअ कमांड टाइप करे एंटर करियो। इन सां पाण खे 3 सिफ़ुनि ऐं 4 क़तारुनि वारो मैट्रिक्स मिलंदो जंहिं जा सभई अंसर 1 आहिनि। हाणे पाण चाहियूं था त स्लेटी अक्स में जेके अक्सलूं मुकमिल तौरु अछियूं आहिनि से अल्फ़ा चैनल अंदरि मुकमिल शफ़ाफ़ यानी कारियूं थी वञनि। स्लेटी अक्स में मुकमिल तौरु अछे रंग जी नुमाइंदगी 255 कंदो आहे। इन लाइ पाण हीअ मैटलैब कमांड इस्तेमालु कंदासीं। इन में ॿिटे बराबर जी निशानी मंतकी ऑपरेटर यानी लॉजिकल ऑपरेटर आहे जेका उन्हनि जायुनि ते सच थींदी जिते स्लेटी अक्स जो क़दुरु 255 आहे। इन मैटलैब कमांड सां अल्फ़ा मैट्रिक्स में उहे सभु अक्सलूं ॿुड़ी यानी मुकमिल कारियूं थी वेंदियूं जेके स्लेटी अक्स में मुकमिल तौरु अछियूं आहिनि। पंहिंजो अल्फ़ा चैनल तयारु थी चुको आहे। हाणे पाण चारई चैनल्स मिलाए शफ़ाफ़ पस मंज़र वारो अक्स जोड़े सघूं था। पर पाण हिकु भेरो इमशो कमांड इस्तेमालु करे अल्फ़ा चैनल ते हिकु नज़र विझंदासीं ऐं उन सां गॾु असुल जेपेग अक्स खे बि इमशो करे ॾिसंदासीं। पाण ॾिसी सघूं था त जिते जिते असुल अक्स में अछो पस मंज़र आहे उते उते अल्फ़ा चैनल कारो पियो नज़र अचे। पर छा वाकई ईअं ई आहे? पाण डेटा कर्सर खणंदासीं ऐं अछे भाङे ते टिड़िक करे ॾिसंदासीं जंहिंजो क़दुरु पाण खे 1 नज़र ईंदो। हाणे पाण कारे भाङे ते टिड़िक करे ॾिसंदासीं जेको पाण खे ॿुड़ी नज़र ईंदो। पर हिकु भेरो ज़ूम करे ॾिसण बि ज़रूरी आहे। ही छा तस्वीर जा किनारा त गैर हमवार था ॾिसजनि। अञा वेझो खां ॾिसण ते मालूम थिए थो त केतिरियूं अक्सलूं जिन खे कारो थियणु खपंदो हो से कारियूं न थियूं आहिनि। बहरहाल पाण इहो अल्फ़ा चैनल इस्तेमालु कंदे 4 चैनल्स वारो PNG अक्स जोड़ींदासीं। इन लाइ पाण इमराइट कमांड इस्तेमालु कंदासीं। इमराइट खे पाण 2 आर्ग्यूमेंट्स ॾींदासीं। हिकिड़ो एक्स जंहिं में 2 रंग यानी RGB चैनल्स आहिनि। पोइ फाइल नालो यानी उहो नालो जंहिं सां फाइल खे सांढणो आहे ऐं पोइ शफ़ाफ़ियत वारो अल्फ़ा चैनल। पाण ई ड्राइव में वञी ॾिसंदासीं। पंहिंजो फाइल चोटी 2 जे नाले सां सांढिजी चुको आहे। हाणे पाण इन मथां ॿिटो टिड़िक कंदासीं। पंहिंजो PNG अक्स विंडोज़ जे फोटो व्यूअर में खुली चुको आहे। हाणे पाण इन खे कॉपी कंदासीं ऐं पावर पॉइंट जी साॻी स्लाइड मथां पेस्ट कंदासीं। यादि रहे त पेस्ट करण लाइ कीबोर्ड में Ctrl+V दॿाइणो आहे। पाण ॾिसी सघूं था त हिन भेरे नीरो पस मंज़र नज़र अचे पियो ऐं अक्स मां अछो पस मंज़र घणे भाङे ख़तम थी वियो आहे। पर तस्वीर जा किनारा हमवार न आहिनि छाकाणि त किनारनि जे वेझो के अक्सलूं अहिड़ियूं आहिनि जेके शफ़ाफ़ न थियूं आहिनि।
इन जो सबबु इहो आहे जो किनारनि जे वेझो के अक्सरूं अहिड़ियूं आहिनि जेके असुल जेपेग अक्स में मुकमिल तौरु अछियूं न आहिनि। मतिलब त स्लेटी अक्स अंदरि इहे अक्सरूं ठीक 255 हुअण बजाए 255 जी वेझाणीअ में को क़दुरु रखनि थियूं। तंहिं करे पाण अल्फा चैनल खे नए सिर जोड़ींदासीं। हिन भेरे पाण ॿिटे बराबर वारो मंतकी ऑपरेटर इस्तेमालु करण बजाए वॾो या बराबर वारो ऑपरेटर इस्तेमालु कंदासीं। मतिलब त स्लेटी अक्स में जिन अक्सुलनि जो क़दुरु 240 या उन खां वॾो आहे से अल्फा चैनल में कारियूं थी वेंदियूं। पाण इम्शो करे अल्फा चैनल ते नज़र विझंदासीं। पहिरीं वांगुरु पाण खे हिकु भेरो वरी ॿिकिणो अक्स पियो नज़र अचे जंहिंमें रुगो मुकमिल अछो ऐं मुकमिल कारो मौजूदु आहिनि। ज़ूम इन करे ॾिसंदासीं। हिन भेरे पाण खे किनारा हमवार पिया ॾिसजनि। हाणे पाण हिकु भेरो वरी PNG अक्स जोड़ण लाइ इमराइट कमांड इस्तेमालु कंदासीं। ई ड्राइव में चोटी 2 जे नाले सां PNG अक्स जुड़ी चुको आहे। इन मथां ॿिटो टिड़िक कंदासीं। अक्स विंडोज़ जे फोटो व्यूअर में खुली चुको आहे। इन खे कॉपी करे पावर पॉइंट जी साॻी स्लाइड मथां पेस्ट कंदासीं। यादि रहे त पेस्ट करण लाइ कीबोर्ड में Ctrl V दॿाईंदासीं। टिन्ही तस्वीरुनि में फ़र्क़ु साफ़ ज़ाहिर आहे। हिन भेरे जेका तस्वीर मिली आहे तंहिंजा किनारा बिल्कुलु हमवार आहिनि ऐं अछो पस मंज़र मुकमिल तौरु मिटिजी वियो आहे। पछाड़ीअ में पाण PNG अक्स खे मैटलैब में लोड करणु सिखंदासीं। इन लाइ पाण इमरीड कमांड इस्तेमालु कंदासीं। वॾी एक्स में अक्स लोड थी चुको आहे। पर ही छा? हिन अक्स में त रुगो 2 चैनल्स आहिनि। चोथों चैनल यानी अल्फा चैनल किथे वियो? अल्फा चैनल PNG अक्स में मौजूदु आहे पर उन खे लोड करण लाइ पाण खे इमरीड कमांड ॿिए तरीक़े सां इस्तेमालु करणी पवंदी। हिन मैटलैब कमांड सां रंगनि वारा 2 चैनल्स फिरणे एक्स में लोड थींदा जॾहिं त अल्फा चैनल फिरणे A में लोड थींदो। साइज़ कमांड इस्तेमालु करे पाण चैनल A जी माप जी तस्दीक करे सघूं था। यूनिक कमांड ॿुधाए थी त इहो अल्फा चैनल ॿिकिणो आहे। मतिलब त इन में रुगो 2 क़दुर मौजूदु आहिनि। हिकिड़ो ॿुड़ी जेको मुकमिल शफ़ाफ़ियत खे ज़ाहिर करे थो, ॿियो 255 जेको मुकमिल गैर शफ़ाफ़ियत खे ज़ाहिर करे थो। इन सां ई हीउ लेक्चर पंहिंजी पुॼाणीअ ते पहुतो। असांजो फेसबुक सुफ़ो लाइक कंदा ऐं पंहिंजी क़ीमती राय जो इज़हार कमेंट्स में ज़रूरु कंदा।